सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गया जी में अबले 2.2 लाख श्रद्धालु कैलन पिंडदान और तर्पण। सोनिया गांधी से मुलाकात करे जतन लालू और नीतीश दिल्ली। देश में बनावल जायत इलेक्ट्रिक मार्ग। ज्ञानवापी श्रृंगार गौरी केस के मामला अदालत में सुनल जा सके है। समय से 1 घंटा देरी पर ऑफिस आवे पर अब आधा दिन के काटल जाए वेतन। बिहार के खाद्य मंत्री लेसी सिंह कहलका कि विधायक बीमा भारती से उनकरा कोई शिकायत न है। स्वामी स्वरूपानंद, स्वामी अविमुक्तेश्वर आउ सदानंद दूगो उनकर उत्तराधिकारी हथन। बिहार के 14 जिला में डेंगू तेजी से गोड़ हाथ पसार रहा है। अबले 375 गो डेंगू के मरीज भेटैलन है। महारानी एलिजाबेथ द्वितीय के श्रद्धांजलि देवे लोग रात भर खड़ा रहलन। रूस यूक्रेन के उरिया षड्यंत्र पर कैलक हमला। रूस के आम चुनाव में पटना के अभय कुमार सिंह के भेटायल रिकॉर्ड समर्थन। चीन के सबला बड़का कर्जदार श्रीलंका और पाकिस्तान है। दुबई के हिंदू मंदिर में उमड़ रहल है भारी भीड़। पिंडदानी सभे के भारी भीड़ के चलते गया जी दिन भर जाम से रहल कराहित। बोध गया के वाल्मीकि महादलित टोला में दारू पकड़े गेल पुलिस पर गांव वालन कैलन हमला। विष्णुपद मंदिर में मोबाइल चोरी करीब 3 गो चोर धरेलन। इमामगंज के सलैया गांव के लोग न तो पेड़ काटतन न केकरो पेड़ काटे देतन। और अब कुछ खेल के समाचार। यूएस ओपन 2022 जीते वाला कार्लोस अल्कारोज सबला कम उम्र के खिलाड़ी बनलन, रच दिलन इतिहास। श्रीलंका देशवासी सभे के समर्पित कैलन एशिया कप। तीसरका टेस्ट में इंग्लैंड दक्षिण अफ्रीका के 9 विकेट से हरा के सीरीज पर 2-1 से कब्जा जमा लेलक। टी20 विश्व कप लेल भारतीय टीम घोषित। गया जिला स्तरीय तरंग मेघा उत्सव में लैकन देखौलन दम। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि मानसून बिहार में फिर से सक्रिय हो गया है। अगला 10 दिन तक बिहार के सभी जिला में हो सका है बारिश। चले चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।